ਧੜੀ ਦੇ ਮੁਲਜ਼ਮ ਨੂੰ ਵਿਦੇਸ਼ ਤੋਂ ਭਾਰਤ ਲਿਆਂਦਾ ਗਿਆ ਅੰਗਦ ਸਿੰਘ ਨਾਮ ਦੇ ਮੁਲਜ਼ਮ ਨੂੰ ਵਿਦੇਸ਼ ਤੋਂ ਭਾਰਤ ਲਿਆਂਦਾ ਗਿਆ ਸੀਬੀਆਈ ਨੇ ਦਿੱਲੀ 에어ਪੋਰਟ ਤੇ ਹੀ ਮੁਲਜ਼ਮ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕੀਤਾ ਹੈ ਮੁਲਜ਼ਮ ਦੇ ਖਿਲਾਫ ਬੈਂਕ ਫਰਾਡਸ ਨੇ ਕਈ ਧੋਖਾ ਧੜੀ ਦੇ ਮਾਮਲੇ ਦਰਜ ਨੇ ਲੰਬੇ ਸਮੇਂ ਤੋਂ ਭਾਰਤ ਲਿਆਉਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਸੀ ਤੇ ਆਖਰਕਾਰ ਉਸ ਨੂੰ ਭਾਰਤ ਲਿਆਂਦਾ ਜਾ ਚੁੱਕਾ ਹੈ ਧੋਖਾ ਧੜੀ ਦਾ ਅਸਲੇ ਮੁਲਜ਼ਮ ਹੈ ਧੋਖਾ ਧੜੀ ਦੇ ਮੁਲਜ਼ਮ ਨੂੰ ਵਿਦੇਸ਼ ਤੋਂ ਭਾਰਤ ਲਿਆਂਦਾ ਗਿਆ ਜਿਸ ਦਾ ਕਿ ਨਾਮ ਅੰਗਦ ਸਿੰਘ ਦੱਸਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ विदेश तो भारत लिया गया था। सी आई ने दिल्ली एयरपोर्ट से मुलमों गिरफ्तार कर लिया मुलजम के खिलाफ बैंक फ्रॉड सने कई धोखाधड़ी के मामले दर्ज ने जो कि लगातार ये वानटड सुड़िंदगा आखिरकार भारत लिया गया उस तो बादलीयरपोर्ट तो ही गिरफ्तारी होंगी लंबे समय तो भारत लिया हालांकि इसमें कोशिश की जा रही थी बी आई ने दिल्ली एयरपोर्ट तो इसमें ਆ ਗ੍ਰਫਤਾਰ ਵੀ ਕਰ ਲਿਆ ਜਿਸ ਦੇ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਅਸੀਂ ਇਹ ਫਾਈਲ ਤਸਵੀਰੀ ਵਿਖਾ ਰਹੇ ਹਾਂ ਦਰਸਲ ਧੁੱਖਾ ਧੜੀ ਦੇ ਹਿਸਤੇ ਸਿੱਧੇ ਤੌਰ ਤੇ ਇਲਜ਼ਾਮਾਂ ਨੇ ਜਿਸ ਤੋਂ ਕਿ ਜਿਸ ਨੂੰ ਕਿ ਵਿਦੇਸ਼ ਤੋਂ ਭਾਰਤ ਲਿਆਂਦਾ ਗਿਆ ਜਿਸ ਦਾ ਕਿ ਨਾਮ ਅੰਗਦ ਸਿੰਘ ਦੱਸਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਅੰਗਦ ਸਿੰਘ ਨਾਮ ਦੇ ਮੁਲਜ਼ਮ ਨੂੰ ਵਿਦੇਸ਼ ਤੋਂ ਭਾਰਤ ਲਿਆਂਦਾ ਗਿਆ ਤੇ ਸੀਬੀਆਈ ਨੇ ਦਿੱਲੀ 에ਅਰਪੋਰਟ ਤੇ ਇਸ ਮੁਲਜ਼ਮ ਨੂੰ ਗ੍ਰਫਤਾਰ ਕਰ ਲਿਆ ਆ ਮੁਲਜ਼ਮ ਦੇ ਖਿਲਾਫ ਜੇਕਰ ਮਾਮਲੇ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਜਾਵੇ ਇਲਜ਼ਾਮਾਂ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਜਾਵੇ ਤਾਂ ਮੁਲਜ਼ਮ ਖਿਲਾਫ ਬੈਂਕ ਫਰਾਡਸ ਨੇ ਕਈ ਤੋਂ ਖਾਤੜੀ ਦੇ ਮਾਮਲੇ ਦਰਜ ਨੇ आ जो के लगा टेट सी। इसे ज़ारा जानकारी शंकर की लगातार आरोपी तो अंगत सिंह पिछले काफी समय से फरार था और ये मूल रूप से अंगत सिंह को विदेश से भारत लाया गया है और भारत लाने के बाद तो गिरफ्तारी कर ली गई है जिस तरह से अंगद सिंह की अगर बात करें तो अंगद सिंह पर चीटिंग के कई ऐसे मामले बहुत सारे तो बहुत सारे जो मामले जो हैं पहले उसके खिलाफ रजिस्टर्ड थे और जिस तरह से अंगद सिंह की अगर बात करें तो पंजाब और इसके साथ साथ राजधानी दिल्ली और इसके आसपास में कई ऐसे उसके खिलाफ मामले दर्ज थे लिहाजा इन तमाम मामलों की गंभीरता को देखते हुए सीबीआई के द्वारा पिछले काफी समय से तलाशा जा रहा था और आखिरकार उसे विदेश से भारत में लाया गया है और भारत में लाने के बाद अब औपचारिक तौर पर उसे पूछताछ की जाएगी और कहा जा सकता है कि सीबीआई के द्वारा जिस तरह से इस ऑपरेशन को अंजाम दिया गया है इस मामले में काफी विस्तार से तफ्तीश का आगे बढ़ने वाला है और अंगद सिंह के साथ साथ कई अन्य आरोपियों की मुश्किलें बढ़ सकती हैं जी शंकर होर अंगद सिंह बारे की कोई जानकारी कदों तो ये फरार जेकर बैकग्राउंड की गल की जाए तो कितने का रहने वाला है देखिए अभी तक फिलहाल सीबीआई के द्वारा इस मामले में तमाम औपचारिक तौर पर जानकारियों को और विस्तार से भी फिलहाल नहीं दिया गया है लेकिन सीबीआई के जो सोर्स है हमारे उन्होंने इस मामले पर औपचारिक तौर पर इस खबर की पुष्टि की है कि अंगद सिंह को भारत में लाया जा चुका है और भारत में लाने के बाद दिल्ली स्थित जो सीबीआई मुख्यालय है वहां रखा गया है और वहां पर रख करके विस्तार से भी पूछताछ की जाएगी